पारूशाह जी टकरीअ ते आया आहियूं। असां सां गॾु विपन शेवानी भैया गॾु आहे, प्रेम भैया बि गॾु आहे। हितां साईं वसण घोट पंहिंजे मुर्शिदनि खे शहनशाह बाबा पारूशाह साहिब जन खे हितां भंग पीआरींदा ॿुधायो पिया साईं किथे बीहंदा हुआ? हा, साईं जन हिते बीहंदा हुया, साईं हेठि हिते बीहंदा हुया दीदार जे लाइ जेको आहे सिर्फ़ु जीअं दीदार कराइनि त साईं जन खे ॾात साहिब जेका आहे उहा चाढ़ी वञे, पोइ चाढ़ी वञे, ॾात साहिब जीअं चाढ़ी वञे। मुर्शिद हिते दीदार वठण लाइ हिते ईंदा। साईं वसण शाह साहिब जन जो मेन आस्थान आहे, जेको मेन दरवाज़ो जेको हुयो उहो हींअर जेको आहे कुझु हालातनि जे करे जेको आहे तव्हां ॿियनि जे अंडर में आहे, पर असुल जेका जॻह पुराणी जेका हिस्ट्री सॼी ॿुधाए थी पई, सो ही पारूशाह साहिब जन जो जेका ॾेवरी साहिब जो दरवाज़ो जेको आहे उहो हितां निकिरंदो आहे। मेन दरवाज़ो जेको हुयो हितां हुयो। साईं वसण घोट साहिब जन जा मुर्शिद साईं शहनशाह बाबा पारूशाह साहिब जन जो असांखे दर्शन, उन्हनि जे घर जो दर्शन थी रहियो आहे, इन खां वधीक असांखे छा खपे? असांखे छा खपे? इन खां